तो भैया खेसारी लाल यादव जी रउआ सोच में माने कथी कहल जाला गोबर भरा के प्रणाम। तो रउआ लोग के बतला दी कि खेसारी लाल यादव के एग्रीमेंट के लेके बहुत दिन से लफड़ा चलत रहा। आगे रउआ सबके बतला दी कि मामला कोर्ट में पेंडिंग रहा, लेकिन ये मामला कोर्ट से कल फैसला भइल कि खेसारी लाल यादव के 30 सितंबर 2025 तक और कोनो कंपनी ला गाना ना गा सकतानी। जी हाँ रउआ सब सच सुनतानी। रउआ सबके अब दूसरा बात बतला दी कि भैया ये तो दुख के बात बा कि खेसारी लाल यादव और कंपनी ला गाना ना गई हैं, तो फिर उतना गाना चली कहाँ से। और इहो बात बा कि अगर रुपया ले ले बानी, एग्रीमेंट पर साइन कर ले बानी खेसारी लाल यादव जी, तो काम करके देवे के पड़ी ग्लोबल म्यूजिक जंक्शन के। काहे कि भैया रुपया दिले बा तो अपन तो काम लेबे करी। भैया कोर्ट में अगर फैसला जीतल बा तो कुछ ना कुछ सही बा। लेकिन अब सबसे बड़ा अपडेट होगा सबको देता नहीं कि खेसारी लाल यादव लाइव आकर भैया केकरा ऊपर इल्जाम लगा दिले बारे, तो सबसे बड़ा सोचे वाला बात हो गई बा। काहे कि अभी ज्यादा दिन ना भइल बा, पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव के मिलना ज्यादा दिन ना भइल बा भैया। और वो सब कोई जानता नहीं कि कितना दिन भइल हो ये लोग का मिलना। इतना बड़ा गुनाह कैला के बाद भी पवन सिंह खेसारी लाल यादव के माफ कर दिले, लेकिन फिर से खेसारी लाल यादव ये मामला के लेके नया विवाद के लेके पावर स्टार पवन सिंह के ऊपर आरोप लगा रहा बारे। तो लोग के बतला दी कि खेसारी लाल यादव लाइव में आकर और सीधा सीधा पावर स्टार पवन सिंह को टारगेट कर रहे हैं। जी हाँ रउआ सबको बतला दी कि खेसारी लाल यादव कहते रहे कि ये कौन करा रहा है कौन नहीं करा रहा है आप लोग सब जानते हैं। और ये भी कहता नहीं कि केकरा के सुने के बाद और केकरा के ना सुने के बाद रउआ लोग जानता नहीं। तो भैया रउआ सबके बतला दी कि केकरा के सुने के बा और केकरा के ना सुने के बा। तो रउआ लोग के बतला दी भैया कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन माने गाना कोनो ना गावले कि भैया ओकरा केहू सुने जाई। वो ग्लोबल म्यूजिक जंक्शन एगो चैनल में भैया ऊपर गाना आवले तो भैया केहू गाना सुनले, लेकिन ग्लोबल म्यूजिक जंक्शन माने गाना ना गावले, गाना गावलन के तो पावर स्टार पवन सिंह। तो खेसारी लाल यादव का नाम बा कि केकरा के सुने के बा और केकरा के ना सुने के बा रउआ लोग जानता नहीं। माने उनकर मार्केट गिर गई तो वो सोचता रहन कि भैया पावर स्टार पवन सिंह की मार्केट गिरा दी। तो भैया खेसारी लाल यादव जी रउआ सोच में माने कथी कहल जाला गोबर भरा गइल बा, तो थोड़ा कुछ दिन ले लाइव नाम तले ठीक रही। काहे कि रउआ दिमाग में अभी टेंशन चल रहा बा कि भैया अब हाथ ना दिन तो हमारे को गने ना आई अलग चैनल से, तो एक टेंशन चल के दूसरा के ऊपर इल्जाम ना लगावे के, ये सब बुरा बात है। तो रउआ लोग कमेंट करके जरूर बतला भैया कि कोर्ट के आदेश सही बा या गलत बा। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।